नमस्कार प्रणाम भाई लोग। तो फिर से तोहरा लोगन के हमारे YouTube चैनल में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी विजय चौहान के गाना के बारे में, जौन होली सॉन्ग बहुत ही ब्लास्ट गाना लेके आइल बड़न विजय चौहान जी। एल्बम के नाम बा गोदाम गरमाइल बा। तो भाई लोग वीडियो के पूरा देख के जाइए लो, आप बताइए लो कमेंट में कि वीडियो कैसन लागल हो। विजय चौहान 2025 में पूरा तहलका मचा दिले बड़न। लगातार होली सॉन्ग के गाना लेके आवत रहता रन आ काफी ज्यादा इनकर गाना वायरल चलता भाई लोग। गोदाम गरमाइल बावे रंग के बिना। तो भाई लोग विजय चौहान की गाना कैसन लागता कमेंट करके जरूर बताइए लो, और हमार वीडियो कहाँ से देखता रहो इहो कमेंट करके बताइए लो। विजय चौहान के होली सॉन्ग आइल बा, काफ़ी अच्छा वीडियो बा भाई लोग। वीडियो क्वालिटी काफ़ी साफ सुथरा बनावल गइल बा, बहुत ही अच्छा क्वालिटी के वीडियो बा। तो भाई लोग तोहरा लोगन से बता दी ई गाना यूट्यूब चैनल पर आ गइल बा, जिल जी प्रोडक्शन यूट्यूब चैनल पर। वहाँ से भी जाके ई गाना के सुन सकता रहो। ई गाना के विजय चौहान के मिलियन में व्यूज आवे के चाहिए भाई लोग। अगर तोहरा लोगन के ई गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। तो एल्बम के नाम बता दी गोदाम गरमाइल बा। ई गाना गइले बना विजय चौहान जी, और राइटर के नाम बता दी, राइटर के नाम दीपक राजपूत बा। और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो म्यूजिक डायरेक्टर विश्वजीत गुप्ता जी बानी। एमे काम कइले बड़न एल्बम में विजय चौहान। और एक्ट्रेस के बात करी तो एक्ट्रेस काम कइले बड़ी खुशी सिंह। तो भाई लोग तू लोग अगर विजय चौहान के फैन बड़ा लो तो ये वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट, और वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो भाई लोग वीडियो को शेयर जरूर कर लो। हम अपना यूट्यूब चैनल पर ऐसा ही नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। हमारे यूट्यूब चैनल के नाम है बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग हमारा चैनल पर नए बढ़ लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।